सिंध धरतीअ जो उहो लाइक फर्जन जंहिंखे सिंध वासिनि विसारे छॾियो आहे न वर्सीअ ते खेसि यादि कयो थो वञे ऐं न ई अॼु जे घणनि नौजवाननि खे इहो बि मालूम न आहे त भिटधणी जे पासे में को उहो इंसान बि आराम आहे जंहिं पंहिंजी क़ाबिलियत सां घणो कुझु कयो अचो त ॿुधायूं त अलामा उमर बिन दाऊद पोटो केरु आहिनि सिंध जे अज़ीम तालीमदाननि ऐं स्कॉलर डॉक्टर उमर बिन मोहम्मद दाऊद टोटे पंजवीह मार्च अरिड़हं सौ छहानवे ते मोहम्मद खान दाऊद टोटे जे घर टलटी तालके सेवण में ॼनमु वरितो साईं जा वालिद हिकु ग़रीबु ऐं मिसकिन इंसान हुया उमर बिन मोहम्मद दाऊद पोटो नंढपण खां ई नत सुलझेल ऐं सियाणा हुआ छहनि सालनि जी उमिरि में खेसि ॻोठ जे प्राइमरी स्कूल में दाख़िल कयो वियो हिकु भेरे जॾहिं स्कूल में मोहतरम काज़ी अब्दुल वहाब भुकाणी साहिबु शागिर्दनि जो इम्तिहान वठणु आया त साईं दाऊद पुटे जा अख़र ॾिसी चयाईं त अख़र लिखिया अथई या माकोड़े जी चङूं उन ताने मथसि एतिरो त असरु कयो जो मश्क पुॼाणी अख़र मोतियुनि जहिड़ा करे वरिताईं उनखां पोइ पंहिंजो ॻोठु छॾे करमपुर जे स्कूल में दाख़िलु थियो मोहम्मद इब्राहिम सुमरो इंस्पेक्टर स्कूल जॾहिं इम्तिहान वठणु आयो त दाऊद पोटे जी होशियारी ऐं ज़हानत ॾिसी अचरज में अची वियो ऐं हेड मास्टर खे हुकुम कयाई त अहिड़ो अमल मां माणिक हिते पियो आहे इन खे हिकदमि अंग्रेज़ी स्कूल में मोकिलियो वञे दाऊद पोटो साहिबु उणिवीह सौ चोॾहं ईस्वीअ में लाड़काणे मदरसे स्कूल में पढ़णु वियो जितां ॿिए साल नौशेरो फिरोज़ मदरसे में पढ़णु वियो ग़रीब वालदीन जो ॿारु हुअणु करे स्कूली तमा तालीम दौरान खटू आणे पढ़ाईअ जो पढ़ाईअ जो ख़र्च बि कढंदो हो ऐं कुझु रक़म घर बि ॾींदो हो साईं उमर दाऊद पोटे मेट्रिक सिंध मदरसो इस्लाम कराचीअ मां शानदार एज़ाज़ सां पास कई ऐं सॼी सिंध में पहिरियों नंबर खणी सिंधी इरिगेशन इनाम कटया जून उड़ी सौ डी जी कॉलेज कराची में दाखला वो जितना उड़ी सौ एक्वी में बी ए फारसी फर्स्ट क्लास में पास क्या जैकर खेस दीक्षा फेलोशिप माहवार सठ रुपया मिली उड़ी में बम्बई यूनिवर्सिटी में एमए फारसी ऐं अरबीअ में फर्स्ट डिवीज़न पास करे पहिरियों नंबर हासिलु कयाई जंहिं ते खेसि चांसलर मैडल हासिलु थियो उणिवीह सौ चोवीह ईस्वीअ में खेसि गौरमेंट स्कॉलरशिप मिली ऐं कैम्ब्रिज यूनिवर्सिटी लंडन जे एमोनल कॉलेज में दाख़िला वठी आला तालीम हासिलु कयाई उणिवीह सौ में अरबी शाइरीअ जो फारसी शाइरीअ ते असर जी उनवान हेठि अंग्रेज़ीअ में मकालो लिखी पी एच डी जी डिग्री हासिलु कयाई उते खेसि डॉक्टर आर ए नल्सन ऐं डॉक्टर ए बी ब्राउन जहिड़े मशरक़ी इल्मनि जे माहिर उस्ताद जी शागिर्दी जो शर्फ हासिलु थियो उनखां पोइ सतरहीं सेप्टेंबर उणिवीह सौ सतावीह ते वतन वापसि आयो ऐं एकवीह सेप्टेंबर उणिवीह सौ सतावीह ते सिन मदरसल इस्लाम कराचीअ में प्रिंसिपल जी चार्ज वरिताईं जिते उणिवीह सौ सतावीह सौ टीह ताईं ख़िदमतूं सरंजाम ॾिनई उणिवीह सौ अठावीह में डॉक्टर दाऊद पोटो बम्बई यूनिवर्सिटी तरफ़ां फेलोशिप लाइ नामज़दु थियो उणिवीह सौ टीह खां ॾहीं मार्च सौ उणेतालीह इस्माइल कॉलेज अंधेरी बम्बई में अरबीअ जो प्रोफेसर रहियो उन दौरान बंबई यूनिवर्सिटी सेनेट जो मैंबर बि रहियो उन अरिसे में डॉक्टर साहिबु तारीख़ मासूमी चचनामे बयानु आरफ़िन जे तर्जुमनि में अबियात सिंधी जी शरह ते मुश्तमिल किताब लिखिया उणिवीह सौ उणेतालीह में सरकार खेसि डायरेक्टर ऑफ पब्लिक इंस्ट्रक्शन सिंध जंहिं उहिदे ते उणिवीह सौ पंजाह रहियो उन अरसे में सदन केतिरा कारनामा मशहूरु आहिनि जहिड़ो की ज़ोरी तालीम जारी करणु बालगनि जी तालीम जो इंतज़ामु करणु प्राइमरी तालीम लोकल बोर्ड ऐं मुंसिपाल्टियुनि खां खसे सरकार जे हवाले करणु हैदराबाद कर। में है। अरबी है। स्कूल खोलणु वग़ैरह 1940 میں ڈاکٹر में डॉक्टर علمی आला इलमी अदबी जी मनता तौरु शमसल उलमा आलमन जो सिज जो ख़िताबु ॾिनो वियो डॉक्टर उमर बिन मोहम्मद दाऊद पोटे उणिवीह सौ पंजाह ईस्वीअ खां उणिवीह सौ جو ताईं सिंध पब्लिक सर्विस कमीशन जो मैंबर रहियो डॉक्टर साहिबु उणिवीह सौ छावंजाह में रिटायरमेंट वठी कराची में राइश इख़्तियार उणिवीह सौ सतवंजाह में डॉक्टर दाऊद पोटे खे सिंधी अदबी बोर्ड रिसाले महिराण जो एडिटर मुक़ररु कयो डॉक्टर दाऊद टोटो फ़वाद यूनिवर्सिटी जो मरासिल पाकिस्तान ईरान सकाफ़ती अंजुमन जो मैंबर ऐं सिंधी अदबी सोसाइटी कराचीअ जो बानी मैंबर बि रहियो वन यूनिट वारे दौरु हिकु साल लाइ मगरबी पाकिस्तान पब्लिक सर्विस कमीशन जो मैंबर बि रहियो डॉक्टर दाऊद पोटो आलापाहे अदीब मौकिक आलिम तालीमदान हुयो डॉक्टर दाऊद टोटे शाह जे रिसाले तयारु करण में डॉक्टर होतचंद मोलचंद چند जी ख़ासि करे शाह जे रिसाले में मौजूदु अरबी लफ़्ज़नि इस्तलाहनि क़ुर पाक जी आयतुनि ऐं हरीसुनि जी माना जे सिलसिले में मदद कई हुई डॉक्टर गरिक्षाणी दाऊद टोटे साहिब जो उस्तादु हुओ हुन शाह जे रिसाले में मदद करण ते शुक्रगुज़ारी बि कई आहे डॉक्टर साहबु मखदूम अब्दुल रहीम कलाम शाह अब्दुल करीम बुलड़ीअ वारे जे कलाम मलकूज़ात बयानु अलिफ़िन ते जदीद क़िस्म जी तहक़ीक़ कई अबिया सिंधी कलाम मखदू मोहम्मद ज़मान लवारी जी अरबीअ में शराह लिखी उन शाह जो रिसालो तरतीब ॾिनो जंहिंजी तेरहं सुरनि ताईं कमु करे सघियो जंहिंखे हली अलामा ग़ुलाम मुस्तफ़ा क़ासमी मुकमलु कयो डॉक्टर दाऊद पुटे जी वफात का सदसि बेगम खतीजा खानम दाऊद पुटे छपरए डॉक्टर साहब अब्दुल्ला शाह ते तहकीक कई यो आलिशान कम सभी के पढ़ने उनका उन डॉक्टर साहब जे किताबन में सरहागुल गुल उीस नसर नज़म फ़ारसी 1931, सौ सादी अंग्रेजी उड़ी मजमू नज़र नज़म अरबी उणिवीह सौ छटीह सिंधी नसर ऐं नज़म जो इंतिखु उणिवीह सौ चालीह चूंड सिंधी नसरी नज़म टे भाङा उणिवीह सौ अठेतालीह तारीख़ मासूमी फारसी तरतीब मज़मून ऐं मकाला ऐं सोन बराबरि सॻिड़ा शामिल आहिनि डॉक्टर साहिब जा पंहिंजे वक़्त जे, जे दरसी किताबनि के में केतिरा सबक़ शामिलु रहिया आहिनि डॉक्टर दाऊद पुटे जो सिंधी अरबी बोर्ड जे उणिवीह सौ एकवंजाह में नए सर तश्कील ऐं तरक़ीअ में बि अहम किरदारु रहियो आहे कुझु वक़्तु बोर्ड जे ॾिसाले मेहराण जो एडिटर बि रहियो जंहिं बाद उहे ज़िम्मेवारियूं मोहम्मद इब्राहिम जोए संभालियूं डॉक्टर उमर बिन मोहम्मद दाऊद पोटोए ॿावीह नवंबर उणिवीह सौ अठवंजाह ते दिलि जे दौरे सबब वफ़ात कई सकाफ़त खाते हुकूमत सिंध पारां हैदराबाद में संदसि नाले ते शमसल उलमा दाऊद टोटो लाइब्रेरी क़ाइमु कई वई आहे है। जेका हैदराबाद जी सभ खां वॾी लाइब पब्लिक लाइब्रेरी बि आहे डॉक्टर साहिबु जेतिरा पाण अज़ीम आहिनि ओतिरो सदन जो लाइक़ु फर्ज़ंद अज़ीम दाऊद पोटो साहिब बि साबित थिया पाण सिंध जो गवर्नर हूंदे बि काला बाग डे मिटाइण लाइ दस्तावेज़ ते साइन न कयाऊं ऐं अॻिते हली उन उहिदे तां इस्तीफ़े इस्तीफ़ा ॾिनऊं डॉक्टर उमर बिन दाऊद पोटे साहिब जो इल्मी पोरियो हिकु फ़र्द जो न पर हिकु इदारे जो कमु आहे संदसि खे मान ॾियण लाइ हिकु लाइब्रेरी न पर हिकु यूनिवर्सिटी संदसि जे नाले सां जोड़ी वञे सिंध त पंहिंजे मौसमनि खे कीन विसारींदी आहे सिंध त मान ॾींदड़ु देशु आहे अचो त पंहिंजे असल हीरो खे मान मर्यादा ॾियूं